जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं हरव मीता अउ अपन चैनल सीजी ब्लॉगर मीता में आप जम्मो संगी संगवारी मन के बहुत बहुत स्वागत करत हव। त संगवारी हो, कइसे हव आप मन? बने बने हव कि नहीं, कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो। उम्मीद करत हव कि आप जम्मो झन स्वस्थ हो, एकदम बढ़िया हो अउ मस्त हो संगवारी हो। त चलाओ, आज एक बार फिर आप मन के लिए बहुत ही जबरदस्त वीडियो लेके आए हव संगवारी हो। आज के वीडियो में मैं आप मन के साथ शेयर करत हव कि हमर छत्तीसगढ़ के ऐसे कतना फीमेल ब्लॉगर बहिनी हे, जेमन ह टॉप 10 में हवे संगवारी हो, जेमन ह बहुत फेमस हे यूट्यूब में। त चलाओ, आज के वीडियो ला बिना देर के मैं शुरुआत करत हव। अउ ओकर से पहली संगवारी हो, अगर अभी तक आप मन मोर चैनल सीजी ब्लॉगर मीता ला सब्सक्राइब नहीं करे हो संगी संगवारी हो, त झटकुन मस्त मस्त बढ़िया बढ़िया जबरदस्त ब्लॉग वीडियो देखे बर, हमर छत्तीसगढ़ी बोले भाखा म ब्लॉग वीडियो देखे बर अउ अइसने मस्त मस्त बढ़िया बढ़िया इन्फॉर्मेटिव वीडियो देखे बर मोर चैनल ला झटकुन सब्सक्राइब करो संगवारी हो अउ दनादन मया दुलार बरसावा संगवारी हो। त चलो, आज की वीडियो ला स्टार्ट करथन संगी संगवारी हो। त संगवारी हो, आज मैं आप मन के लिए विशेष वीडियो लाए हव संगवारी हो। एकर से पहली मैं एक वीडियो लाए रहे हूँ कि छत्तीसगढ़ के हमर ऐसे कितना फीमेल ब्लॉगर बहिनी हे, जिन मन ह महीना के कतका कमाथे संगवारी हो। त बहुत प्यार दे हव, दुलार दे हव वो वीडियो ला संगवारी हो। त उम्मीद करत हव कि आज के वीडियो भी आप मन के लिए बहुत ही जबरदस्त होही, बहुत ही आप मन ला इन्फॉर्मेशन मिलही ये वीडियो से। त पूरा ब्लॉग में मोर साथ बने रहू, पूरा वीडियो में बने रहू संगवारी हो। त चलो, आज के वीडियो ला स्टार्ट करथन संगवारी हो। त सबसे पहली बात करथन संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ के टॉप 10 फीमेल ब्लॉगर मैं आज आप मन के लेके आए हव। त वैसे तो संगवारी हो, कोई ला नंबर से हमन हा ऐसे बोल नहीं सकन कि 1 नंबर में है या 10 नंबर में है, ऐसे नंबर से कोनो ला ऐसे बताना कि ये कम है या ज़्यादा है, इसे मोर मकसद नहीं है संगवारी हो। लेकिन फिर भी जो होथे संगवारी हो कि क्रम वाइज कोकर कतका सब्सक्राइबर हे, कोन कतका ढंग से कइसे अपन सब्सक्राइबर मन ला बढ़ाए हे अउ कतका पोजीशन में हे संगवारी हो, त एकर मैं ह आप मन के साथ शेयर करत हव संगवारी हो। बने लगी त एक लाइक जरूर करहू। त चलो संगवारी हो, सबसे पहली बात कर लेत हव मैं ह बहुत ही फेमस यूट्यूबर संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ के बहिनी सीजी ब्लॉगर ममता, जेन ह बहुत मेहनत अउ बहुत स्ट्रगल के बाद संगवारी हो ये मुकाम ला पाए हे। अउ पहली नंबर में मैं ह अपन बहिनी ला रखे हव सीजी ब्लॉगर ममता ला, जेकर सब्सक्राइबर हवे संगवारी हो तकरीबन 1 लाख से भी ज़्यादा एकर सब्सक्राइबर हो चुके हे। आप मन ह, बहिनी मन ह के जो है वो बालोद जिला के रहइया हरे प्रॉपर संगवारी हो। अउ अगर आप मन एकर वीडियो ला देखत हो तो जानत भी हो संगवारी हो कि ये जो दीदी हे वो ह, बहिनी ह, ये ह कुकिंग के वीडियो डालथे। अउ एकर अउ ब्लॉग चैनल हे संगवारी हो, तेमा ये ह डेली ब्लॉग के जो है वो वीडियो ला लाथे संगवारी हो। त हमर मन के लिए बहुत गर्व के बात हे कि हमर जो छत्तीसगढ़ के फीमेल ब्लॉगर बहिनी ममता हे, वो ह कुकिंग के जरिए, कुकिंग के रेसिपी ला डाल के संगवारी हो बहुत अच्छा जो है वो नाम कमावत हे अउ आगे बढ़त हे संगवारी हो। त अगर आपो मन के अंदर कोनो टैलेंट होही, कोनो ऐसे जो है विशेष आप मन के योग्यता होही संगवारी हो, त बिल्कुल यूट्यूब म आवव अउ अपन योग्यता ला सबके सामने दिखावा संगवारी हो। त चलाओ, ज़्यादा गोठ बात नहीं करव अउ आगे बढ़थन संगवारी हो। अगला जो ब्लॉगर हे बहिनी, वो हरे तनु वर्मा ब्लॉग संगवारी हो। त ये ह कोनो अभी यूट्यूब म अगर आप मन ह सीजी ब्लॉग देखत हो, त ये ह कोनो परिचय के मोहताज नहीं है। ये बहिनी ह बहुत अच्छा कम समय में संगवारी हो, बहुत अच्छा खासा जो है वो सब्सक्राइबर गेन करिस हे। ये बहिनी के चैनल ह आए रहिस हे मई में तकरीबन, अउ अभी आप मन ह देख सकथव कि ओकर चैनल म कतका सब्सक्राइबर हवे। त संगवारी हो, अभी बहिनी के चैनल म 95,000 के तकरीबन सब्सक्राइबर हवय, अउ जो कि बहुत अच्छा बात हे। अउ ये मन ह संगवारी हो बहुत लगातार वीडियो लात रहिथे, डेली वीडियो लात रहिथे। अउ एमा जो है देवर अउ भाभी के जोड़ी आप मन ला देखे बर मिलथे, जेन आप मन ला गुदगुदाथे संगवारी हो। त सेकंड नंबर में हे बहिनी तनु ब्लॉग के चैनल ह। अउ संगवारी हो, अगर आप मन ह इंटरेस्टेड हो त मोरो ब्लॉग वीडियो ला जाके देख सकथव संगवारी हो। मोर चैनल के नाम हे सीजी ब्लॉगर मीता। अगर अच्छा लगही संगवारी हो त हौसला अफजाई जरूर करहू अउ मस्त बढ़िया ब्लॉग वीडियो ला मोरो देखहू संगवारी हो। त चलो आगे बढ़थन संगवारी हो। अगला जो ब्लॉगर हवे वो हवे बहुत ही फेमस अउ सुपर डुपर हिट संगवारी हो। त आप मन तो जानेच गे हो मैं काकर बारे में बात करत हव। त अगला जो फीमेल ब्लॉगर हे वो हरे हमर बहिनी राजरानी, जेन ह बहुत ही फेमस हे। ओकर ब्लॉग वीडियो बहुत ज़्यादा वायरल होथे, बहुत चलथे। ओकर शॉर्ट वीडियो भी बहुत जल्दी वायरल होथे संगवारी हो। त ये बहिनी के जो सब्सक्राइबर हे वो हे लगभग 72,000 के लगभग ये बहिनी के सब्सक्राइबर हे संगवारी हो। बहुत अच्छा ब्लॉग वीडियो बनाथे, फैमिली से रिलेटेड वीडियो बनाथे, जेन ह आप मन ला, हमन ला, जनता मन ला गुदगुदाथे संगवारी हो। त चलो आगे बढ़थन। अगला नंबर में हे बहिनी ब्लॉग्स विथ रोशनी। त ये संगवारी हो हरे मोर पड़ोसी, अउ कैसे हरे पड़ोसी आप मन ला बतात हव संगवारी हो। अगर आप मन ह वीडियो देखत हो व्लॉग विथ रोशनी के, त वो बहिनी ह रहिथे बेमेतरा में, अउ महू ह ओकर आसपास में रहिथव संगवारी हो। त ये नाते वो बहिनी ह मोर पड़ोसी हो गे हे। अउ संगवारी हो, अउ अगला जे व्लॉगर के बात मैं करत हव, वो हरे राजरानी सीजी व्लॉग के छोटे बहन, योगो सीजी व्लॉग संगवारी हो। त एकर सब्सक्राइबर के संख्या है संगवारी हो लगभग 37,000 के तकरीबन एकर सब्सक्राइबर हवय संगवारी हो। त चलो अउ अगला बात कर लेथन। छठवां नंबर म हवय संगवारी हो हमर बहिनी रीना देवांगन, जेकर नवा नवा अभी बेबी आहे, अउ एकर जो व्लॉग वीडियो हे बहुत ही अच्छा रहिथे अउ बहुत वायरल घलो होथे संगवारी हो। एकर मन के जो अहू मन ह फैमिली से रिलेटेड व्लॉग वीडियो बनाथे, आप मन तो देखेच होहू। अउ दनादन दनादन वीडियो लावत रहिथे संगवारी हो। त जैसे मया दुलार आप मन ह अतका सीजी व्लॉगर मन ल दे हव संगवारी हो, महू एकदम छोटे से सीजी व्लॉगर हव संगवारी हो। अच्छा लगही त चैनल ला जरूर सब्सक्राइब कर दिहो संगी हो। त चलो बात कर लेथन संगवारी हो, अगला जो मैं हा फीमेल व्लॉगर के बात करत हव, वो बहिनी हरे एक टीचर हरे, अउ टीचर के पोस्ट में रहते हुए भी व्लॉगिंग करथे, अउ वो भी अच्छा बात है संगवारी हो। अउ दूर दूर के जैसे ट्राइबल एरिया है ओकर बारे में हमन ला बताथे, हमन ला जाने बर मिलथे, सुने बर मिलथे, अउ बहुत अच्छा अच्छा इन्फॉर्मेशन अपन व्लॉग वीडियो में हमन ला देथे संगवारी हो। त सीजी व्लॉग्स जागृति बहिनी के सब्सक्राइबर हवय 29,000 के लगभग हवय संगवारी हो। अउ ये ह गवर्नमेंट टीचर भी हवय, आप मन ह एकर व्लॉग ला भी देखत हो संगवारी हो। अउ आप मन ह बहुत कंजूसी करथव संगवारी हो, ज्यादा से ज्यादा, ज्यादा से ज्यादा लाइक कमेंट करे करव, तभी तो मैं जानहूँ संगवारी हो कि मोला कौन कौन से शहर के मन ह, कौन कौन से गांव के मन ह देखथव संगवारी हो, अउ मोला कौन कौन मन ह, आप मन ह फिर से जो है वो वैसी वीडियो आप मन ह अगर मोर से पाना चाहत हो संगवारी हो, त बिल्कुल कमेंट करहू संगवारी हो। त चलो आगे बढ़थन। अगला जो व्लॉगर हवय वो हवय आठवां नंबर में संगवारी हो मालती निषाद। त ये बहिनी ह बहुत अभी एकर जो है वो 21,000 के लगभग सब्सक्राइबर हवय। अउ ये बहिनी ह बनाथे मस्त बढ़िया फैमिली से रिलेटेड व्लॉग बनाथे, बहुत ही अच्छा व्लॉग बनाथे संगवारी हो। त ये अउ एक बार मैं ह आप मन के लिए वीडियो लेके आए रहे हूँ, जेमा बताए रहे हूँ संगवारी हो, अउ एक साल पुराना हो गए वो वीडियो, अगर आप मन नहीं देखे हो त जाके देख सकते हो संगवारी हो। त अगला नंबर में हवय नौवां नंबर में संगवारी हो सीजी व्लॉगर राधा। त ये बहिनी के जो सब्सक्राइबर के संख्या है, लगभग 18,000 के तकरीबन हवय संगवारी हो। आप मन एकर व्लॉग वीडियो देखतेच हो, ननद भौजाई के गोठ बात आप मन ला एकर वीडियो में देखे बर मिलथे। अउ जो है संगवारी हो, और ये अगला जो मैं ह सीजी व्लॉगर के बात करव, त वो हरे राजरानी के परिवार से रिलेटेड। त आप मन जान गे हो कोन हरे, त वो हरे सारिका सीजी व्लॉग संगवारी हो, बहुत अच्छा वीडियो बनाथे। अउ एकर जो चैनल में सब्सक्राइबर हवय वो संगवारी हो 17,000 के तकरीबन सब्सक्राइबर हवय। त ये हरे संगवारी हो मोर छोटे से कोशिश कि हमर सीजी के जतका भी टॉप फीमेल व्लॉगर हे ओकर जानकारी आप मन तक पहुंचाए संगवारी हो। बढ़िया लगही त कमेंट अउ लाइक शेयर जरूर करहू। त चलो बहुत जल्दी अगला व्लॉग वीडियो में मिलहूं संगवारी हो। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, स्वस्थ रहो अउ मस्त रहो अउ मोर वीडियो ला देखे बर भुलाहू झन संगवारी हो। दनादन मया दुलार अउ बरसावत रहो संगवारी हो। त चलो मिलहूं बहुत जल्दी अगला व्लॉग वीडियो में संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगी।